हाँ, आण लाग रही हूँ, बस निकल ली घर तै। सृष्टि। टोक दी जाते टाइम, यही काम है के तन्नै? इसमें टोकण का कौन सा मतलब है? तो फिर अच्छी भली जाण लाग रही थी, के अटक गया तेरा? मैं तेरे तै न्यू कहूँ थी, ये रोज की रोज है ना, फोन नै कान कै लगा के मत चाल्या कर, गली में बात बणावै हैं लुगाई। इब कोई सी फ्रेंड खड़ी हो अड्डे पे, फोन कर दे तो बात भी ना करूँ के? तो आड़े तै बात करके चाल ले, तू गली में बात करती जावै है, आच्छी कोनी लागती न्यू। आच्छी तो तन्नै मैं न्यू भी ना लागती, अर मेरी माँ बणन की कोशिश ना करै, भाभी है, भाभी बण के रह। न्यू कह्या करै, भाभी भी माँ ए हो है, जे कोई समझे तो। आच्छी ए शिक्षा देऊँ हूँ, गलत ना कहती मैं तन्नै। अच्छा, ये कौन सी अच्छी शिक्षा है कि मेरे हर चीज तै दिक्कत होण लाग रही तन्नै, तू मन्नै कुछ करण ना देती। क्या चीज में नाटगी मैं तन्नै? तन्नै कदे बाहर जाण तै रोकूं, कदे तेरी पढ़ाई पर रोकूं हूँ? बता तो एक बार, किस चीज में रोकूं मैं तन्नै? अर क्यूँ आच्छी ना लागती? न्यू पूछ, रोकती किस बात पे कोनी? दिक्कत तो तेरै भतेरी है, बस तू कहती ए कोनी। ले भला, मन्नै के दिक्कत होवैगी? मैं तो चाहूँ हूँ कि म्हारे घर की छोरी भी पढ़ै लिखै, नाम रोशन करै, पर तू यार बात नै गलत लेके जावै है, तो इसका मैं के मतलब निकालूं? मतलब तो खुद निकाल रही है तू। मैं कौन से मतलब निकालूं हूँ? वो तो साफ दिखण लाग रहा है, तू के चाहवै अर के ना चाहवै। जिस टाइम बाबू एडमिशन करवा था, सबतै पहले तू नाटी थी। चलो भाई, मेरी गलती होगी, लेकिन तन्नै शिक्षा देऊँ तो अच्छे खातर कहती होंगी। बाहर ये ऐन फैन छोरा गेल्यां या छोरियां गेल्यां मत ना हांड्या कर, अच्छा सुभाव कोनी बणता इनकी गेली। जमाने की गेल चलना सीख ले, ठीक सै? छोरे भी दोस्त होवैं छोरियां के। हाँ, बिल्कुल होवै हैं। फिर तेरे के दिक्कत आगी? लेकिन वे दोस्त अगर घाटा करण लाग जा ना, तो इंसान नै समझ जाणा चाहिए। तन्नै बेरा है के वो मेरा अच्छा करै हैं, बुरा करै हैं? ना मैं तो कदे स्कूल में गई कोनी, ना कदे कॉलेज में गई, ना म्हारा कोई फ्रेंड सर्कल होया, मन्नै तो किसी चीज का ज्ञान कोनी। एक तू ए तो इकलौती छोरी है जो इस घर तै जावै है। तू अपणे ना काम पे ध्यान दिया कर, मेरे तै ज्यादा रोक टोक मत करया कर, समझ गई? काढ ले अपणी झाड़ू, दिमाग खराब कर दिया। मैं तो रोक टोक क्यूँ करूँगी? रोक टोक तो तेरी घरक्यां नै करणी चाहिए। जब उन्नै न्यू बेरा अक छोरी बाहर जावै सै, अकेली जाणा ठीक कोनी। देख ले, क्यां का सूर कोनी, चूड़ी क्यूकर खराब होण लाग रही है, न्यू कोनी ना भीतरां नै गेर द्यूं, पायां में रोली जाएगी। और सारा सूर तेरे बंडा रह्या है, और किसे नै तो सूर ए कोनी क्यां का भी। मैं देखूं जब ए बड़बड़ांदी पावै, बीरबानी और भी किमे काम हो घर में। के बात, मैं काम मना कर दी? अरे यो काम कोनी, तूड़ी के भाव हो री, बेरा इस बात का? ना, ये बैठी बैठी के कह थी, अक और किसे नै तो क्यां का ज्ञान ए कोनी, के बात? के बात के हो थी? सवेरे पहले लिकड़ के गया था, न्यू बता के काम जा रह्या था? तन्नै तो चूल्हा चौकी तै और किमे फालतू काम कोनी, तन्नै बेरा है, ओ राहुल कन्नै कांड कर दिया, कच्चा कच्चा बिठा रख्या था थाणे में, उकड़ू छुटवा के ले आए। हाँ। राहुल थाणे में? इसा छोरा तो कोन्या वो, मैं ना मानूं इस बात नै। अरे छोरा तो इसा कोनी, फिर इन लोरियां तो भरोसा कोनी। ये तो उड़ै किताबां में घाट, छोरियां में घणे ध्यान राखै हैं। और जो छोरा किमे थोड़ी ऊक चूक कर दे तो सीधी थाणे में जाए खड़ी हो जाए। तन्नै बेरा है, 7 लाख मांगे फैसले के। 7 लाख है? हाँ। बीज मारी रांड, कौन थी वा इसी सत्यानासण? बीज तो अपणा मर गया, उसका कोनी मरया, 7 लाख जाएंगे जो घर तै। इस बात का बेरा सै कि नहीं? तन्नै बेरा पंचायती माणस अर कुणबा का काम हो गया, उड़ै नाटू तो मर गया कि छोरा को छोड्या जाने। मखा बस 7 लाख देंगे और के लाज सै। न्यू तो 7 लाख ली तड़कै वा और किसे पे मांगैगी बेसरांड है, मन्नै मिलवा और मैं छड़ूं उसनै आडी गेर के नै। मेरी बात सुण, वा तो उड़ै है ना, इसा काम करै थी, अक हम भी भीतर जावां। क्यों? थमनै क्या कर रखा था इसा? और न्यू बोली ये इसे के माँ बाप सै। अरे मखा मैं तो कुणबा में सूं, पंचायत में रह्या हूँ, आड़ै खामखा म्हारी क्यों इज्जत के गाहक बणन लाग रही है तू? तू इसी एकली के छड़ी छटाक थी, जमा ए उसका कोनी के आगै पाछै कोई भी, बेसरांड थाणे में ब्याह के अरे, 6 साल की तो छोरी उसकै गैल। हाँ? और रांड न्यू कहै मैं कुंवारी सूं, कॉलेज में पढ़ै, बता। फिर उन्होंने कोई पकड़े नहीं, कोनी के पुलिस वाले की आँख फूट रही जमा ए। पुलिस वाले भी उन्हें के हैं। के बात करै है तू? जिद्द तो सर पर बैठती आऊं, सर पर बैठे। हांडी जाएंगी, ओ डड़वे तिगने पैरी न बेशरम। तिगने के, मन्नै को शर्म तारे, उसकी माँ उस तै घणी बोलै है। मेरे तै न्यू बोली गंजा माथा आला, बोल्या तू के न्यारी टांग ठावै है, बोल्या तन्नै भी आड़ै गिरवाऊं। मैं कहा मेरी बात सुण, ये तो पुलिस वाला गया तेरी सरकार की, ना तो तेरा आड़ै पौड़ सा घिसड़ा दूं है। मन में राखिए बात, कही कोनी, कहूँ तो उड़ै मैं पड़्या पाऊँ है। ना, मन्नै क्या खातर कहनी है इस तरह ही रांड। मैं चाहे किमे कहूँ, मेरे खसम नै इतनी बोल गई, जो मैं तो भगवान की सुमन लेके जानी थी तमने। तन्नै लेके जाऊंगा तो भी छुटा के ल्याणी पड़े। उड़ै लेडीज पुलिस भी हो है, आन मिलो सजना मारे हैं और मुंह धुआ के बारणा काढे हैं। चल किमे चाह पानी का जुगाड़ कर ले, सवेरे लिकड़ के गया था मैं तो। आजा। चल फिर, मेरे ऊपर क्यों छो झाड़न लाग रहा सै? एहसास नहीं तुझको। आ गई। मैं सॉरी। आवै जब सॉरी बोल दे, तू सवेरे भी लेट आई कॉलेज में। तो यार के करूँ, मेरी भाभी सवेरे पहले का का लाग जा है। एक भाभी का का लाग जा, तू उसने समझाया कर, बताया कर कि 10-20 रुपये दिया कर, उसने भुलवाया कर। अच्छा, 10-20 रुपये में भूल जां के? भाभी है वा, बालक कोनी। अरे 10-20 का मतलब 10-20 कोनी होंदे, कहने का मतलब यो है मेरा, वो साम दाम दंड भेद का मतलब बेरा होगा ना, बना के रख्या करो, बिगाड़ा ना करो किसे के लिए, के बेरा किस टाइम काम पड़ जावे। मन्ने ना सीखे साम दाम दंड भेद, सारे तन्ने ही आवे हैं। अर भगवान करे तन्ने ही बने रहे। सिखाण लाग रहे हो, फिर सीखदी भी कोनी, फ्री की क्लास लागण लाग रही तेरी, वो भी तो क्लास लगेगा ही, एक क्लास मेरी भी लगा ले। पैसे दे के अच्छी क्लास लगानी। ओ, पैसे पैसे हो ही रहे हर टाइम। तो इब थम भी तो कहो थे, आप पैसे दे के बुलो ले भाभी ने, तो पैसा में सारे काम हो, तो आप फ्री में क्यों देने लग रहे हो क्लास? के बात करने लग जाओ भाभी, के हो रहा है उसके? यार, टोकण लग जा है कान फोन के लगा के, ना चला कर। थोड़ी सी मतलब ढंग ते रहा कर, बण ठण के ना रहा कर, लोग आई बात बढ़ाओ। फिर तू उसका क्यों बात करया कर? थोड़ी साइड सुइड में हो लिया कर, परां चली जाया कर। फिर यार निकलो थी जद एकदम थारा फोन आ गया, कित रह गई, तो ये ना उठाऊं तो फिर थम गुस्सा हो जाओ। तो मेरा फोन तो आवेगा। अच्छा, इब तो नु उठाया ना कर, इब उठा लूं। उठाण की कोन्या कहा मन्ने देवी जी, मन्ने नु कहा साइड सुइड में कर लिया कर बात, उन्हें जरूरी है उसका अख्यां का बार बार माना। तो यार मैं कॉलेज खातर निकलने लग रही थी, वा सामी झाड़ू काढ़े थी। इब न्यू बता इसमें मेरी क्या गलती है? ठीक से, कोई ना। इब के करना है? मन्ने तो भूख लग गई, मैं तो आज तन्ने खुआना है, मैं तो पीसे भी कोनी मेरे पास। ऐसे तो मैं भी ना ले रही। और तूने कही थी मेरे यार दोस्त ने वो सेंटर सुंटर रेस्टोरेंट खोला है। चलो फिर बर्तन साफ करवा लियो। इसे दिन ही बता कोनी आए। चलो खुआ दूंगी, मजाक करूँ थी। क्या पीसे ले रही है? पीसा का क्या करना था हमने, खाने का मतलब जो खाना हो वो खा लियो। ठीक से, मैं तो जूस भी पीऊंगा आज। अच्छा। के काढ़ रही इसमें तैं? काढू ना थी, सामान धरया से। कितना ना थारे घर तक ही मैं चोर के ले जांदी। ले जाओ तो कोनी, फिर इस अलमारी में धर लिया कर, तेरे सामान है। चाबी खुरी है इसकी। तो और बनवा ला दूंगा, पहले बता देंदी। 10 दिन हो लिए कहंदे ने, बनवा लिया। तो अड़गा इतना लागती है, खेत के काम इतने हैं। फिर मेरे तो की पूछा है कि इसमें के बढ़ रही थी खोलण ने? तो मन्ने पूछा है, स्याणी सिर पर चढ़ गई बिना काम, देख बात किम्मे कोन थी। बात तो थी ये कोनी किम्मे, फिर अलमारी की भी याद तो तुमने दवाई है, चाबी की मन्ने याद दवा दी, बनवा लियो नहीं। क्यों रुपये लगावा ताले आले, फिर खोदेगी, एक ईंट ल्याऊं, उस तो तोड़ लेंगे इसने। थारे तो दोनों बहन भाई के ये ड्रामे रवे, कोडे बे किम्मे कह ले, बस फालतू बोले जागी। तो अपनी बात चल रही थी, बेबे ने बीच में क्यों ले आयो तू? क्यों ना लेके आऊं, इस घर की छोरी कोनी वा? तो सह फिर इस बात का के लेना देना था उस बात ते? बढ़िया कहवे है किम्मे लेना देना कोनी, वा कित जावे है, कित ना जाती। कॉलेज में जावे है, दाऊ पढ़न लिखन लाग रही है, दाऊ घरां आवे से। जे तमने इतना ही विश्वास है, कदे जाके देखा कॉलेज में, अक वा कॉलेज में पहुंची भी है कि नहीं पहुंची है? अरे बेरा से इस बात का, फिर क्या तरह करनी पैरवी इतनी? बढ़िया है, मैं तन्ने कहूँ किसी दिन ठोकर लागेगी ना, जब बेरा लागेगा। किस बात की ठोकर लागेगी? के कहना चाहो तू, साफ साफ बता मेरे ताई। साफ साफ कहण तो लाग रही और क्यूकर कही जाया करे? कदे जाकर रुखाली करी है उसकी? अरे रुखाली करने की जरूरत ना है जिबे। तू बहम बाड़ा मेरे दिमाग में, मेरे को पूरे घर क्या गए? बहम ना बाड़ती मैं, सही कहूँ हूँ, पर यो बात है ना तमने आज सही कोन लागती। मेरे मुंह तो जहर लागा है, अक या तो जहर उगला है सृष्टि खातर है, पर मैं सही कहूँ हूँ, जिस दिन थारे आगे आवेगी ना, उस दिन थारी आँख खुलेंगी। मैं न्यू कहूँ, मर जाएगी मेरे हाथी। मने तो मार दोगे, थारा बस भी कड़े चाले है। क्या तो मने चुप करवा दे और क्या मने कती जीता मार दे। हाँ तो चुप ही रहा कर फिर तू, फालतू बोल्या ना कर, काम साव करया कर अपना बस। के काम आया था बताइए? किम्मे काम ना आया था, सारा मूड खराब कर दिया। खेत में चलना है। क्यों? क्यों काम ना करना खेत में? घर का ना करना ही बे। ओ तो कर ले फिर, आध घंटे चल जावांगे। हाँ तो मैं नौकर कोनी, थारे खेत का भी करूंगी, थारे घर का भी करूंगी, मेरे से जितना होगा मैं उतना ही करूंगी बस। सारे काम करने पड़ेंगे, थानेदार भी ना तू। देख ले, फिर न्यू कही छोरे ने धमकावे है। तो मैं के देख लूं? सुणन कोन लाग रहा, कितनी जबान मारण लाग रही से। तेरा फर्ज कोनी बनता के अक बालक ने समझा के राखूं, या वो इसका सींग मारे है। या ना बोले ने, तो इसका सींग ना जाम रे, यो इसने किमे कह देगा, कम कोन्या वा। हाँ, चुप। हाँ, कित चल लिया? खेत में जाऊँ। खेत में जा है? ये बहू के लगे तू घुला था। के ले रहा? बाबू, मैं कोनी घुलू था। तेरे मुंह पर मारूंगा, मैं कोनी घुलू था। इसका क्या खातर मारोगे, हैं? उसकी एक गाड़ी जबान चलने लगी। मेरी सासू देख, सरपा मेरे छोरे नु कोनी कहंदी, घर बसा ल्यो, ना उजाड़ो। तो बाबू, मेरे पर माँ पे जोर चल रहा है, उस ताई कुछ ना कह सकता तू। उस बालक ने मैं के कहूँ, तन्ने शर्म कोनी आंदी? मेरी बात सुन ले, तो टेम पे ब्याह हैगा, ना मोल आली भी कोनी मिले, टिक के न्यो के टुकड़ा खा ल्यो। बाप होके किसी बात करण लाग रहा है? के बात, तू राजी कोनी बस रहा तू? अरे मैं तो बसा के राजी सूं, फिर न्यू चाचड़ पाड़ोगे तो कै दिन बसेगा? हाँ, चाचड़ भी हम ही पाड़ां सां। ना, पड़ोसी आवे हैं और वे रोला करवा के जा हैं। अरे रांड, कम ते कम तो समझ ले, या औलाद तो तेरी ये हो, उसी बेरा हमने। क्यों, के कमी है औलाद में? अच्छा काम करण लाग रहा दमड़ दमड़, हैं? इब उसका आगा गोबर बारी भी यो करण लाग जा, के या कसर रह रही से? बाबू, तो या चाहो है, सारे काम मैं कर लूं, उसते महारानी बना के घरां बिठा ल्यां। तो न्यू कर, उरे ते लिकड़ जा, ना तेरे ऊपर इसे पड़ेंगे, आड़ा जो माथा पूरे पड़्या करें। न्यू कुकर पड़ेंगे? और बंदड़ी भी गेला ले जा रे। कौन जा? सब दिन फै फै सोवेगी। कहना था वो कह लिया। लिकड़ जा, लिकड़ जा तो। बाबू ने पूरी उम्र दे रखी है। तेरा बाबू चला जाएगा उसका नाम का खेत में। मेरी बात सुन, टेडुआ देख लिया दीप ने, फालतू बात ना करया कर। या औलाद से ना हाथ तले की है, और इन्हें काटेगी तू। मैं तो कितने ना काटूं, हाथ तले तो बहू लिकड़ रही। तो आगे न हो, नहीं हाथ तले को तू आ जाएगी। हाँ। लिकड़। उसका खातर देख कितना सरपा चढ़ रहा है। बकवास करना रही हूँ मैं। रांड ने सिंगे माटी ठा रखी है। एक औलाद रे एक आप, दोनों सारे एक से हो रहे हैं। ये कोई बात है के? तेरा तो रोज का हो गया यार, आज मैं ना आता, आज मैं ना आता। ये मैं तैयार हुई बैठी हूँ, के कहूँगी घर क्यां ने? ठीक से, कर दूँगी। सृष्टि। हाँ माँ। के बात है? आज जा कोनी कॉलेज में? माँ, मेरा वो सिर में दर्द हो रहा है, ज्यादा ना गई मैं। तो बेटा, किमे खा पी के ना गोली ले ले रे। कॉलेज में तो जाना जरूरी था। माँ, जरूरी तो था, पर तबीयत खराब हो रही है, मैंने ले ली टैबलेट, हो जाएगा आराम। ठीक से, कर ले आज आराम। और किमे खा पी ले, तेरी भाभी ने कह के किमे अच्छा सा बनवा ले, तेरा जी करे जो। ए माँ, कदे कह्या करे है के वा मेरा? तन्ने भी बेरा है, मन्ने देख के जले जा है। न्यू तो मन्ने बेरा से, सही जलखोरी। मैं ना कहती कुछ भी, खुद ही कह दिए। और बाद में तो रोक टोक राखी जा है, कान का फोन ना लगाया कर, न्यू ना करा कर, वो ना करा कर। क्यों? वा के लाग रही से? इबे हम बैठे सां, लेकिन लाट साहब नहीं। अरे ये बात तू मन्ने बताया कर, वा किमे कहवा जब। तो ना माना, वा नकटी से पूरी। तो बैठे हैं ना माँ, तो अपनी समझा ले, मन्ने मत कही, एक भाभी के स्यामी होने लगी। अच्छा, न्यू किमे ना कहोगी तो वा माई सर पर बैठ जाएगी, स्यामी होने वाली कौन सी बात से? कहवा ना, पलट के जवाब दे दिया कर, डेढ़ देसी। तन्ने बेरा माँ, मेरे तो जवाब ना दिए जाते, मैं उसने कुछ भी ना कहती, फिर भी मेरे गैल लगी रह वा। किमे ना कहवे ना, जिद्दे तो गेल पड़ी रह से, बावली बेटी, घणी स्याणी से वा। फिर के कहूँ, लोग के कहोगे फिर, अक भाभी के स्यामी हुई रहे है। लोग उसने किमे ना कहंदे, क्यां की शर्म है? राख पत तो रखा पत, अगली रखेगी तो रखवा लेगी। तो माँ और ना, तू बैठ, मैं कहूँ उसने किमे बना के देगी तन्ने खाण ने। कह दे कुछ बना देगी। ये भी मुझे बताऊं, जिस खातर जाया करती वा ही ना रहा। क्या करेगी इनका? क्या खातर घसीटण लाग रही से? यो खुला पड़ा बारना, आग लगाऊंगी। कितनी लगा देगी? डांगर तो फिर भी बड़ेंगे। तो माँ, फर्क तो पड़ेगा इसका। रहने दे, इसे छोड़। एक बात बता, तू छोरी के पाछे कैत पड़ी रह तू, हैं? के ठा रख्या तेरा इसा? अक दे के भूल रही किमे उसने? तो मन्ने के कही उस, तो मैं तो बोली भी ना हूँ। रहन दे, सूधी छिपकली, बात की बात कह देगी और फिर नाट जाएगी। पर माँ, मन्ने तो इसी किमे बात भी ना बोली, और जे किसी बात की उसने मेरे ते नाराजगी है तो बता दियो एक बार। सूधी तो इस तरह बन रही है, जणो तो क्यां ए बातां का कोनी बेरा तने। एक बात बता, वो छोरी ने क्या खातर कहा कर, फोन पर लाग रही से कि ना लाग रही, 70 काम हो से, और आजकल पढ़ाई भी फोनां में हो से, तने के मतलब से, क्या खरते इतना आवे कोन्या? माँ, मैं के कदे पढ़ी कोनी, अक मन्ने फोन का ज्ञान कोनी। वा जिस तै बात करे है और किस तै ना करती, सारा बेरा है, पर या पट्टी है ना थारी आंख्यां पर बंध रही है, बेरा क्यों ना दिखती? मन्ने सारा दिखे से, कौन सही से अर कौन गलत है, पर तू तो जले है ना, छोरी कॉलेज में जान लागी, जिद की लाग रही से, अक इसका कॉलेज बंद करवा दो, बतेरी पढ़ ली, के बात? खर्चा देना तने, अच्छी कोना लागती के? माँ, ना तो मन्ने खर्चा देना, और अच्छी भी बहुत लागे है, पर मैं अपनी इज्जत पर डरूँ हूँ। काल ने छोरी की जात है, जे किमे हो गया ना, तो बेरा कोनी लागे, काला मुंह हो जाएगा पूरे खानदान का। मैं न्यू कहूँ, सोच समझ के बात करया कर, जब मेरी छोरी पर लांछन लगा ना, ये टेटवा ने बोच दूंगी। लांछन कोनी लगाती, सही कहूँ हूँ। अर जे इस बात पर टेटवा बीचो हो तो बीच दो, अर जे इस बात पर तमने मैं दुश्मन लागू हूँ तो फिर मैं तो आगे टाल कर दूंगी। मैं तो टोकूं कोन्या। हाँ तो मत टोकिए ने, या बात तो कहूँ। तेरा काम है दो रोटी खाणा अर इस घर का काम करणा, बस इतना है। घर में के हो के ना, हम आपे देख ल्यांगे। तन्ने चौधरण बणन की जरूरत कोन्या। मन्ने या चौधराणी चाहिए भी कोनी, पर माँ इतना तो हक है, म्हारे घर की बेटी किस राह पे चाल रही है अर किस राह पे नहीं, वो तो मैं देख सकूं हूँ। कती नौकर भी कोनी मैं, अक काम करया, रोटी खाई अर बस एक कूण में बैठगी। ब्याह के आ रही हूँ इस घर में। फिर ब्याह के आ रही तो म्हारे सर पर बैठेगी, हैं? अक तू कैमरा ले रही, सारा लगा रख्या, कौन कित जा है, के करे है? ठीक सै। एक मिनट नहीं सुहावै है, जब घर के न्यू कहण लाग जाएंगे तो बाहर के तो कहवेंगे। तो मन्ने के गलत कह दिया? तो सही भी कौन सी बात कह दी तन्ने? मेरी छोरी है, गलत करेगी, सही करेगी, मन्ने बेरा सै किसी सै वा, अर गलत करेगी ना तो तेरा कहण तै पहले मैं ही सुलट लूंगी, तेरी जरूरत कोनी। ठीक है, ये पकड़ एक कान, अर आगे तै मैं तो हाथ जोड़ूं, किसे तै किम्मे कोनी कहूँ। जब खुद की आंख्यां पर तै पट्टी उतरेगी ना, थमने आपे बेरा लाग जाएगा। लाग जाएगा बेरा, जो काम सै वो कर ले, इन छड़्यां ने घसीटणा रहण दे, ठीक सै, वे लीकड़े तोड़ ले। काम करती जी दुख पाई जागा, बस आके न उड़ै बैठ के टेम पास करके चली जागी। तावली चाल ये रे। और किमे बात है तेरे धोरै? अक सारे ना रुपया की लागी रहे, ले लिया मैंने भाई पे एटीएम, बोले तन्ने जितने चाहिए ना कढवा लिए। ये बात है तेरी तो, राजी खुशी पूछण किसी टाइम ना, न्यू पूछणा रोटी खाई है कि ना खाई, बस रपिये रपिये और खाण पीण की लागी रहे सारी हाण। अरे टिंगरी। हाँ बाबू। किस गेल बात करण रही तू? वो कॉलेज में तो फ्रेंड का फोन था बाबू, न्यू बोली, "आती ना कुछ ले आइए मेरे खातर खाण पीण का।" तो जिद्दे कहूँ थी सारे खाण पीण की लागी। क्यों, तेरी फ्रेंड का घर बळ गया? घरां किमे खाण ना कोनी मिलता, जो तामे होटल पोटल खाण लाग रही? ओ बाबू, होटल की बात कोनी, न्यू कहती अपनी भाभी पे कुछ बनवा लइए। मैं इतना पागल भी कोनी जितना तू मन्ने बनाण लाग रही है। मन्ने बेरा है ताम ये चकोरी चकारी खाओ हो। बाबू, वो चकोरी ना होती, कचौरी होवे है। हाँ, जो भी हो है, फिर इतना बेरा मन्ने, अड़ंगा हो सब वो। ना खाया करो, टेम तै पहले ये दांत भी पड़ जाएंगे और खामखा बीमार हो जाओगे। बाबू, दांत ताता सीळे तै पड़्या करें, कचौरी खाण तै किसके दांत पड़न लागे? कचौरी सीळी हो सै? मतलब कि गरम और ठंडा कट्ठा खा ले जिद पड़्या करे बाबू तो दांत। घणे मतलब ना सिखावे, ठीक है? मारो थप्पड़, समझ में कोनी आओगी। वो बहू का काम करवा कर किमे, लेके ठेकरे ने बैठ जा आड़े। और न्यू कर, ये तार ला, कुकर लागा, मेरे कोनी लागदा। बाबू, मन्ने तो डर लागे, मैं किस तरह तार लगाऊं? तन्ने बड़ा डर लागे है, किमे काम कर लिया करूं तो तू न्यू कहेगी, "बाबू, मैं बिजली का कोर्स कर रही हूँ।" तार ती तरफ लागदा कोनी। थम न्यू चाहोगे बाबू, मैं इसके चिपके मर जाऊं? के बात? हाँ, मन्ने देख लिया, थमने न्यू लाग्या छोरी ब्याहण जोगी होगी, इसने तार के चेप द्यां, ब्याहणी कोनी पड़ेगी। घणी नी बोलण लागी, अंडा में तो लिकड़ी भी कोनी है, और चोंच देख कितनी लंबी है, चर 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 चर, एक जोटा हो गया। मैं फालतू हूँ के, अक तेरी सुणन लाग रहा? एक मेरा बाबू ही तो है जो मेरी सारी सुणे है, और कौन सुणेगा बाबू? बेटा, या बात तो ठीक सै, अक बाबू सुण्या करे, फिर हिसाब सर की न्यू नहीं होया करता। और ठीक सै, यो तार तो मैं ला लूंगा, घरां जाके माड़ा मोटा घर का काम सीख ले। तेरी भाभी एकली काम करे है, तेरी माँ का तन्ने बेरा ए सै, और अगले घर जाणा बेटा, फिर गाल खुआओगे खामखा। बाबू, जब तक भाई का ब्याह ना करया था, मैं तो करवाया करदी माँ गेली लाग के काम। अरे भाभी कर ले है, इसमें कौन सी बड़ी बात है? बेटा, इस बात का मन्ने बेरा है, अक तू घर का काम पहले करया करदी, फिर भी तेरी भाभी आ रही है, या के तेरी दुश्मन सै? ठीक सै बाबू, करवा लूंगी। अरे इस तार की बात तो लगा दूंगी मैं, मैं तो मजाक करूँ थी थारे गैल। रहण दे, किते करंट खा लेगी। कोनी खाती, कोर्स कर रख्या मन्ने। बेरा कोनी थारे कोर्सां का, देखिए कदे मर जा। छोरी डट जा तू, चपेगी। कोनी जी। डट जा। माँ। हाँ। किन्ने जा रही थी? सत्संग में गई थी। घरां तो स्यात घड़ी शांति मिले कोनी। मखा उड़े जाऊं, दो घड़ी आराम तै तो बैठ जाएंगी। तो माँ, घर तो कति नरक बना दिया इनने। ना बाबू मानदा, ना वा बंदड़ी मानदी। बाबू तो उसने देख देख के मेर ले सै, मानना तो वा बंदड़ी कोन्या। बाप ने तो ल्या कह देंगे तो एक आधी बात तो मान जा है, पर वा और तो और छोरी के पाछे पड़ी रहे, न्यू बता ना तू, हैं? के बात भाई, तू उसने किमे कह कोनी सके के, हैं? ए माँ, कहूँ तो सूं, फिर बाबू बीच में आ जाओ है। बाबू के घरां ही बैठा रह सै बीच में आण ने, हैं? हाँ, तो बाल ले सुके लगा दी होगी उसका आगे। हाँ, यह बात मैं कहण लाग रहा हूँ, बाबू आंदी है, सारी बात बता दे है, वो बैठी बैठी करी जाओ है, उसमें मैं भी नहीं कर सकता कुछ, ताम भी नहीं कर सकते। बस न्यू कही जाइए, और वा सिर पकड़ के खेली जागी, जीणा हराम कर रख्या जमा म्हारा तो। ए माँ, मैं तो न्यू चाहूँ, इसते तलाक तलूक हो जा, पंडा छुट जा, बढ़िया है। मैं तो है ना, बिन ब्याह बहुत बढ़िया जिंदगी जीण लाग रहा था, इसका पछे कति जेल बन गई है, आंगली अपना चाण लाग रही है कति। तेरी या कमी तेरी सै, गट्ट्या पर मार, दो उठदी कर, दो बैठदी कर, कित्ते ना नचाओ, या तो आप नाचती हांडेगी। आजकल गवर्नमेंट ने इतनी सुविधा कर रखी है, 100 नंबर, 112 नंबर, महिला हेल्पलाइन नंबर अलग तै, फोन करेंगे, भाज्जे आवेंगे दुर्गा शक्ति आले, ठा ले जाएंगे, न्यू भी ना पूछें किसकी गलती है, किसकी नहीं है। उड़ै जाए पाछै लुगाई रोण लाग जाए, दो आंसू बहा दे है, बस सारी गलती मर्द माणस की होगी फिर। हाँ, लुगाई चाहे कितनी बड़ी गलती कर दो, उनकी तो सारी माफ सै। अर माणस है, कमी में ना होंदी आज दी भी, सूली पर टांगण नै खड़ी रह सै। ए माँ, करां के इब? एक तो धरला टाइम था, लुगाई न्यू भाज भाज काम करया करदी, आपके माणसां तै डरया करदी, अर ये वाले तो आंख दिखावैं हैं। ऊपर तै गवर्नमेंट ने वो कर दिया कि घर की चौधरण और मुखिया है ना, लुगाई ए बणैगी। खूब बणाई भाई, जिदे तो भट्ठा बैठ रह्या घरां का, कोई ढूंढ बसा के राजी सै, ले अर तीसरे दिन कोर्ट में खड़ी पावां सां बस। और कोर्ट भी के करै है, तलाक दिवा दे है, और आधा हिस्सा दे, उसते रुपये दे, वो करो, ब्याह में तो खर्चा लगा उनका 5 लाख रुपये, बताऊंगी 51 लाख रुपये, वो दे ही पंडा छूटै है, लोगां के किल्ले बिक जावैं हैं। किम्मे बिक जाओ। अरे, मेरे तो एक बात समझ में ना आंदी। चल ठीक सै, उन टिंगरियां में बुद्धि कोनी, कम तै कम माँ बाप में तो होगी। हैं, वे भी कोर्ट में उन तो आगे खड़े पावांगे, म्हारी छोरी दुखी कर राखी सै, न्यू कर राख्या सै, हद हो रही सै। लालच है, अगले तरफी मिलण लाग रहे हैं कि दूसरी जगह असल में तो आप पांठा की बात जाएगी, और नहीं बात जाएगी तो 2-4 लाख रुपए उन्हें टिपा देंगे, फिर उड़ै जांदे खुद उखाड़ा करवा देंगे, उड़ै तो फिर रुपये जुड़ लेंगे, बिजनेस बना लिया रुपये कमाने का आज के दिन। ठीक है, या बात तो पैसा का स्वाद पा रहा है, पर इज्जत आला माणस एक आधा पाओ सोयां में। अरे माँ, जे तू न्यू चाहंदी हो अपने घर का भी न्यू मलियामेट हो, मैं तो इब जाके उन्हें कूट करूंगा। अरे मैं कुट्टण की ना कहूँ, फिर थोड़ी घणी कह भी दिया कर, क्या खातर उ छोरी ने किमे कहवै है, मन्ने कह ले तो अलग बात सै, मैं तो सुणा लूँ, बोलै तो कोनी उसका आगे। ए माँ, तेरा मेरे पे जोर चल रहा है। हाँ, तेरे पे जोर चल रहा है, और किसने कहूँ? एक बात बताऊं तने? कौन सी बात? आपां नै है ना, नू मिलदे जुलदे बहुत घणे दिन हो गए। तो फिर इस रिश्ता ने खत्म करना चाहवे के तू? अरे ना बाबा, मैं नू कोनी कहंदा। मैं इस रिश्ता ने तो और भी अमर करना चाहूँ। मैं नू कहना चाहूँ, आपां भी शादी कर लें। शादी तो कर लेंगे यार, पर मैं नहीं कर सकती अपने पापा ते बात। तने न्यू ना बेरा, जब मैंने मेरे पापा के ये बात कह दी ना, मार के काढ देगा मने। तन्ने मार के काढ देगा तो फिर मैं कड़े बड़ूंगा? मैं तो इतनी कह सकूं, मेरे घर का मैं मना लूंगा, तेरे घर का नहीं यार, तू मनाओगी। मैं ना बात कर सकती, मैं ती मत कहो। हाँ, न्यू कहता हो ना, अपने घर क्यां ने मना लूंगा, और मेरे गैल भाग के शादी कर लिए, वा करने में तैयार हूँ। तू मतलब इस तरियां नाटण लाग रही, के बात, प्यार कोनी करती मेरे ते? या बात कोनी यार, जब मैं घर क्यां के बात करूंगी तो सब किमे, भाभी ने पहले नेगेटिव कर रख्या है, और वे मन्ने बाहर भी ना लिकड़न देंगे, मिल भी ना पावांगे आपां फिर। ना, तू के चाहवे है? मैं मतलब ब्याह करने वाली बात गलत कहूँ के तने? मेरी तो कोई बात तने समझनी कोनी, हर बात में उल्टा चलना। मैं न्यू ना कहती कि ब्याह ना करना आपां ने, ब्याह तो आपां करांगे। अर जे मैंने घर के न्यू कह दी कि मैं किसी लड़के ते प्यार करूँ हूँ और उससे मैंने शादी करनी है, तो घर ते लिकड़ना भी बंद करवा देंगे मेरा। मन्ने कोनी बेरा यार, मैं तो मेरे घर के ना मना सकूँ, इस बात की तो मैं पक्की गारंटी लूँ। ठीक सै, मना। अगर तेरे पे ली जांदी हो गारंटी, ठीक है ना, फिर फुर हो जावां। मैं ना लेती गारंटी, क्योंकि मन्ने तो बेरा अपने घर क्यां का, के वे ना मानने कदे। अरे मना के तो देख ले, एक बारी मौका देना चाहिए। मैं ना करूँ बात, मैं ना कहूँ, मन्ने पूरा विश्वास है कि वे ना माने। तो मतलब तू के चाहो फिर, फार्म भर द्यां? फार्म में भरना पड़ेगा। कदी तैयार है तू? तैयार हूँ। अरे मान के दादा, क्या बात है। ठीक सै फिर, कद का फार्म भरा बता? मन्ने के बेरा, थमने बेरा उन चीजां का तो। किमे पीसा धेले की भी सेटिंग करनी पड़ेगी। के बात? सारा रुपया मैं ही लाई जाऊं के? तू ना ल्यावे इबकी बारी, मैं ल्याऊंगा इबकी बारी। हाँ, क्योंकि मेरा दोस्त राहुल कद काम होगा। अच्छा, राहुल। वो मेरे ते कहे जा है, भाई, कदे काम हो तो बता दिए भाई, क्योंकि मैं उसके काम आया हूँ। कहण की हो है बस, टाइम पड़ी पे कोई काम ना। ना, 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 एक दोस्त सबका ऐसा हो लाइफ में जो पक्का टाइम पे पक्का घड़ी का होवे है, और वो सबका काम आवे है। और मैं तन्ने कहूँ, सबको होना चाहिए किसा दोस्त। सही बात है। टाइम पे बोली बात ना कर दिए, बस या बात बता दी है। मैं तो उड़ै जाके नाट जाऊंगी, जब मन्ने तो ठाडा में दाव लिया, मन्ने नहीं करना ब्याह भी उसका। धर इसे बात पे हाथ। के बात पे हाथ? नू नहीं कहोगी? नहीं कहूंगी। ना, नू ना कहिए। मैं तो नहीं कहूंगी, तन्ने करना हो तो कर ले, ना टाला मार। परसों चलेंगे सांझ आली में ट्रेन में, 5:30 बजे निकलेगी। यार, एक दिन तो बीच में तो निकाल ले। एक दिन काट दिया रे, परसों कह दिया रे, काल अपना कर ले जो किमे करे जा उधर भी। ठीक सै। तेरा बहुत तकाजा हो रहा है। परसों कही है मन्ने। हाँ, तो मैंने काल सुनी ने। काल सुनी है तेरी का। चल। इतना तेजवीर आदमी मैंने कदे भी नहीं देखा, जितने तेजवीर तू हो रही है। तो देख लो, एक बार थारा आगे बैठा है। तेरा भी नू तावड़ लाग जा है, कम से कम भीतर तो बड़ लेने दिया कर, सारी बात बताऊंगा। मेरी बात सुन। तावड़ तो लग गएगी। मेरी बात सुन ले, साबत गाम में कलकी पाटेगी, इसा सुथरा छोरा टोया है। अच्छी जमीन, जायदाद, और घर में दादा है, वो भी पेंशन ले। अच्छा। बाप सै रिटायरमेंट आ रहा, और छोरा दो अन्य रोजगार करे है, कंपनी में लाग रहा है, पक्का तो सै कोनी, फिर न्यू समझ ले, तेरे क्यां की कमी कोनी। ठीक सै, सारे घर के नौकरी लाग रहे हैं, आमदनी तो कसूती सै फिर तो उनका। तो आमदनी की बात करे है, दादा कैप्टन तै रिटायरमेंट सै। वो बड़ा अफसर बोल्या करै वो। हाँ, कैप्टन तै ऊपर की हो, मन्ने भी कोनी बेरा इतना तो, फिर न्यू छोटी पोस्ट कोनी, है ना? अच्छा, हाँ। चलो अच्छी बात है, छोरी सुख पावेगी। घणी कोनी, मेरा आइडिया है, लाख सवा लाख रुपए तो बाबू बेटा है, वो ही ले और छोरे की नहीं रहेगी। मौज करेगी फिर तो छोरी। ठीक सै, ब्याही जाएगी, कम तै कम ई बहू के तान्यां तै तो पैंडा छूट जाएगा, सारी हाण ताने देई जाएगी। हे भगवान, बोले सारी रात रोई रै, एक मरया हो भी पड़ोसियां का। तेरे सारी हाण ये दिमाग में ओळी क्यों रहा करे? इतनी बढ़िया बात बता दी और फिर भी उड़ै जाके बैठी बहू के ऊपर। बहू तेरा के ले है? के सही कह तू? एक ही बात सही कोनी कहती, भगवान कसम, बीरबानी, तेरे बिना मन्ने सरै कोनी, ना मैं तेरी शक्ल देखी राजी कोनी। हाँ, देख ले। तो और के बहू पे बात आंदी है, देख ले, मेरे के लड़न नै तैयार बैठा रह सबसे से। मेरी बातें कोनी सुणती तू, लड़ूं और किसका गैल है और जूत किसका गला बजाऊं, काम तो सारे उल्टे तू करे। हाँ। मैं इतना ढूंढ बसा दिया, उल्टे काम ये कर दिए। ना कोई और आवे, वो तू उजाड़े, ढूंढ तन्ने बसाया सै। अरे ढूंढ तो लुगाई होगी तो बसावेगी, और जो हर आओगी तो उसका जिकरा के सै। फिर कम तै कम बात तो इसी कर दिया, तू धरी ठाई जा। तेरा बेटी समान हूँ तो या भी तो किसी की बेटी होगी। न्यू क्यां तै भूलगी तू? तेरा आगे का खास है। अरे तेरे मजदूरां की साबत दमड़ दमड़ काम करण लाग रही, और तेरा माथा में तेड़ी पड़ी रहे है, क्यों? हाँ, मन्ने ही सुणा ले, काम करे तो घर कोनी उसका, और हमने कदे काम कोनी करया के मेरी सासू आगे? फिर काम करे दूसरा करया सै, के शान करे है तू? तो ये बात बहू पर भी लागू हो के दूसरा का करे सै, अपने घर का करती होगी। हे भगवान। ये सुथरी बात सुणाओ था, बेकाम नो ओड़े जाके पहुंच जाएगा। उस बहू की तो बहुत मेर आवै तन्ने, मेरी तो कदे ना आई। तेरी मेरी बुढ़ापा में बताड़ा, तेरा आगे वो गाने गाण लाग जाऊं, ढूंगे मारना सुथरा लागूंगा। मैं को गाने ढूंगे मारूंगा तेरे पे। तू चल जा रे मेरे यार, खड़्या खड़्या सुण ले रे, हमारा सुथरा के। सुनेंगे लोग तो। मत उल्टे काम करे हरियाणा। एक तो यार लाइट और एक तो खून पी रखा था हमने। सही टाइम पर सही रखना, रोटी खाने का टाइम होगा ना, जब हमारा काटेंगे लाइट ने। लाइट तेरे ब्याही ना आ रही, वा ना सुणे। हाँ, मन्ने तो सुणे है। मन्ने तो सुणान लाग। एक कहूँ, 10 कह, गैल छोड़ मेरी। अच्छा, कहन तै भी गई, फिर मैं ही सुणी जाऊं। अब तू चल जा। चल जा। कि मेरा दिमाग खराब हूँ कर रखे लाइट आले ने, कि मैं तू कर दे। हाँ, लाइट आले तेरे साले लागे सै, सुणा दे ना उनने भी, बुला ले लाइट। अयो, तेरा कुणबा सै, तेरे बरगा सै। मानू को म्हारे घर तक नहीं चला जाएगा, बता दी तन्ने। ना, थारा घर एक बै गया था। वह गैल को छुट्टी है ना, आगे कोन जा मैं। छुटवा ले न गेल। टूकां नै भी तोड़े हो जाएंगे, चली गई तै। टूक तो भी खंडा ही है, मैंने देख लिया ढंग, जिस राह चल रही है तू। बेरा नी के भर रखा है दिमाग में। आ गई? आ तो गई। इन्हें छोड़ दे भाभी, बहुत तेज भूख लाग रही है और जल्दी रोटी ला के दे दे मन्ने। रोटी तो ल्या दूंगी मैं घाल के, पर पहला एक खुशखबरी की बात सुणाऊं तन्ने। खुशखबरी की बात? इतनी राजी किस तरह हो रही है? के पा गया तन्ने? बात तो इसी है, राजी क्यों ना हूँ? मेरी नणंद का रिश्ता कर दिया बाबू ने। पागल हो रही है, तेरा दिमाग तो ठीक सै? रिश्ता कर दिया? किस तै पूछ के करे था हमने रिश्ता? मेरे तै पूछी किसी ने? तो इसमें पूछण की के बात है? अरे एतवार ने वे देखण भी आवैंगे तन्ने। अच्छा, देखण आवैंगे, मेरे तै तो पूछ लेंदे एक बारी, और कम से कम फोटो तो दिखा देते, छोरा किसा है, किसा ना है, सीधा ही देखण आवैं हैं। तो देखण आवैंगे तो जब देख लिए, कोई तो आवेगा गेली। मन्ने बेरा है, ये सारे पते तेरे पोरड़े पावेंगे। क्या हो गया ये? क्या माँ, देखी किसी बात करण लाग रही है यार। के बात कर दी? माँ, मैं तो नू कहूँ हूँ, अक तेरे खातर एक खुशखबरी है, बाबू ने रिश्ता कोनी करया है वो, तो मैं कहा एतवार नै आवेंगे वे देखण का, बिरच रही है बिना बात पे। ना तो वे देखण आए हैं, ना छोरा मन्ने देख्या है, सीधा ही रिश्ता कर दिया के? ए डट जा, मेरी भी सुण ले, या बात तो तेरी भाभी कती सही कहण लाग रही है। तो माँ कहती होगी भाभी, मैं ना करदी ब्याह, मन्ने ना करना, ठीक है? जाए, तू काम कर ले। ठीक सै। के बात? हाँ? क्यां तै कोनी करना ब्याह? बताओगी मन्ने? तो माँ इतनी के तावळ थमने, एक साल तो नू भी रह रहा है मेरा कंप्लीट होण में। के बात, बूढ़ी होगी मैं? बेटी, बात बूढ़ी होण की कोन्या। तेरा बाबू छोरा देख के आया ना, नौकरी लाग रहा, और उसका बाप भी नौकरी लाग रहा, दादा भी सरकारी पेंशन ले है। और मेरी बात सुन, रही बात तेरी पढ़ाई की, तो उनसे बात कर लेंगे, पढ़ा देंगे। अर हो सके तो तन्ने नौकरी भी लगवा देंगे, जब सारा ही कुणबा लाग रहा है तो मौज करेगी लाडो तू उड़े। माँ, एक बात बताऊं? बोल। वो मैं एक छोरे तै प्यार करूँ हूँ और मन्ने उसे तै ब्याह करना है। के कही? मैं न्यू कहूँ थी माँ, एक छोरे तै प्यार करूँ हूँ और बहुत अच्छा है वो, उसे तै शादी करनी मन्ने। उससे तै शादी करनी? के कहण लाग री तू? हैं? समझ में आवै किमे? या बात मेरे आगे तो कह दी है, जो तेरे बाप आगे जिक्रा चल्या गया ना, तो जान तै मार देगा तन्ने, बता दी है बस। आड़े दफन कर लिए इस बात ने, और जो फैसला तेरे बाप ने लिया है, वो ही मानना पड़ेगा। माँ, सुन तो ले मेरी बात। सुन ली मैंने, म्हारे लाड प्यार का गलत फायदा ठावै तू, और मेरी बात सुन ले, इब जो हम कहांगे ना, वो ही करेगी। माँ, एक बार समझण की कोशिश तो कर, और जिसकी थम कहो हो, उसने मैं जाणदी ना पिछाणदी, मैं किस तरह ब्याह कर ल्यूँ? ब्याह तै पहले मैं भी तेरे बाप ने ना जाणू थी। सारी जिंदगी जब साथ रहोगी ना, तो आप पे जाण पिछाण लेगी। बस यो ही कहना, इसतै फालतू मैं कुछ नहीं कहना चाहूँ, सोच लिए। माँ, वो टाइम कुछ और था अर यो टाइम कुछ और है। प्लीज समझण की कोशिश कर ना माँ। समझ रही हूँ, अर ये इंग्लिश मेरे आगे ना झाड़्या कर, बता दिए बस। काम तै ही काम राख, और फालतू तीन दो बात करी ना तो कॉलेज भी छुटवा दूंगी। निशा, आज तो इसका कॉलेज जाणा भी बंद सै, बस बाहर नहीं लिकड़न देणी या। पर माँ, बाबू तै तो एक बार बात कर ल्यो, जब बाबू ने बेरा लागेगा। किसी बात करण लाग रही है? जो उसका जिक्रा चल्या गया ना थोड़ा सा भी, तो इसने जान तै मार देगा वो। जाणै कोनी तेरे बाप ने तू? जाणू हूँ, बहुत बढ़िया ढाला जाणू, पर एकदम तै न्यू कॉलेज बंद होगा, बात का फर्क तो पड़ेगा। तो और इलाज के है? हैं? अर देख, मैं तो मेरी गलती मानू हूँ, तू साची कह्या करती अर मन्ने भूंडी लाग्या करदी, जणू छोरी के गेल पड़ी रह न्यू बेकाम ने। मन्ने तो या देखी थी बात करती, जब बे कह्या करती, मैं बिना बात के गेल ना पड़ रही थी इसके, पर तमने न्यू लाग्या करता अक बहू तो 24 घंटे सृष्टि के पीछे पड़ी रहवै, इसने आच्छी कोन लागती या। सोच्या तो मैं न्यू ए करदी अक मेरी बेटी बहुत शरीफ सै, बहू ए निरभाग सै, पर आज आँख खुली है मेरी, उसने जब अपने मुंह तै उगली है या बात। कोई बात कोनी माँ, जो हो गया वो हो गया। आपने इस बात का बेरा लाग गया ना, तो बस इब इलाज भी आप ही कर सको। मन्ने तो इसतै टोकणा उसे दिन बंद कर दिया था, जब आपने नाटी थी कि उसतै किमे कहण की जरूरत कोनी। हाँ, बस आज या बात मन्ने न्यू बताई थी कि रिश्ता करया बाबू ने, तो सुन के उसने खुशी होवेगी। चलो, यो काम भी तन्ने बहुत अच्छा करया है, जिक्रा कर दिया, उसके मुंह में तै या बात लिकड़ गई, ना तो बेरा कोनी के का के हो जांदा। ठीक सै माँ, our new कह्या करै ना, जो काम जिस टाइम पे लिख राख्या हो, वो उसे टाइम पे होवेगा। तो बस आज ए खुलणी थी या बात। तम के करो थे कर लो, मैं एक बार रोटी घाल के दे दूँ इसने। ठीक सै, दे दे, मेरा तो दिमाग खराब हो रहा है, पहले आऊँ मैं थोड़ी देर। चाय बनाऊँ के? ना, रहण दे। कुण सै यो? कौन सै यो? तेरे तै पूछूं ना। यो वो छोरा है जिसके बारे में मन्ने माँ तै बताई थी। माँ तै बताई थी? तो तेरी इतनी हिम्मत बढ़ गई के तन्ने यो घरां बुला लिया? घरां बुला ना लिया, जा हूँ इसकी गैल शादी करूंगी। के बोलण रही है? तन्ने शर्म भी आवै किमे कहंदे? दोबारा मेरे ऊपर हाथ ना उठा दिए। आज कोन तन्ने जान तै मारूंगा, वो का हाथ ना उठा दिए। छोरी, मान जा। मन्ने मानना था ना भाई, उतना मान लिया। और मेरे ती मत समझाओ। चल सोमी। न्यू किस तरह चल जाएगी? पागल हो रही है। हाँ भाई, जा, छोड़ इसने आड़े। कित्ते कोन जाओ यो? सृष्टि। तेरा दिमाग चाल रहा है। यो सै कौन? इसने पकड़ने पड़े। ले। बाबू! इसका हाथ लगाने तै पहले 100 बार सोच लियो, नहीं भूल जाएंगी मैं कि आप मेरे बाप हो। के कहण लाग रही है? पर हैं? इसका तो इलाज मैं करूंगा। तू भाई! बाबू! जान दे। हाँ? जान दे। तो बाबू, इसका रिश्ता तय कर रखा आप ही ने, के जवाब देवांगे अगला ने? हमने कोनी बेरा। बहुत बड़ी बात कही गया। सारा बेरा बाबू, जो छोरी अपने बाप के आगे न्यू कह दे ना कि मैं भूल जाऊंगी तू मेरा बाप है, और उस बाप के धोरै फिर कुछ भी ना बचता। ठीक है बेटी, बहुत बढ़िया बोली है। आई समझ में किमे थारे? अक इब भी समझ में कोनी आई? कह्या करदा अक या बालक गलत नहीं बोलदी है। सुन ल्यो इसकी, मान ल्यो। कोनी मानी ना। श्याम। बस, मन्ने कोई बात नहीं कहूंगा। मेरे में इतनी शक्ति कोनी कि मैं किसी की भी सुनूं। आज मेरी बेटी मेरे ती वो कुछ कहेगी जो किसी की हिम्मत कोनी होती मेरे ती कह दे। हाँ, मैं सब किमे कर सकूं था, इसकी जान भी ले सकूं था, पर मन्ने बेरा था अक इसकी जान लेणा कोई फायदा कोनी, क्योंकि न्यू कहा करे, अक सांप ने के मारे, सांप की माँ ने मारे। सारे बिघन की जड़ तू है, तन्ने नाश करया है। इस भरे घर में आग लागी तेरे कारण। अर तू एक बड्डा भाई बाण का तेरे के के फर्ज हो है। सोचे तूने, इस बहू ने अपना फर्ज निभाया भाभी होण का, इसकी तमने एक नहीं सुनी, या दुश्मन लागी तमने। अरे कदे तो न्यू सोच लेंदे, अक इसके के आड़ लागे थी, इज्जत उजड़ी तो म्हारी अर रोई या। क्यों? कि इसका इस घर में सीर था, तो थारे कोई फर्क नहीं पड़ा था। सारी हाण इसने कोस्या करदी, इसने कहा करदी कि आए गए घरां की है, लगण कोनी। वा गई ना, ठोकर मार के पकड़ी गया। इब उसने के कहोगी? बाबू, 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 बाबू। रविंद्र, डॉक्टर ने बुला। डॉक्टर ने फोन कर। सुनो के? बाबू। हेलो। सुनो के? फोन मिलाओ ने के? सुनो के? रविंद्र, सुनो के? माँ, बाबू किसे की ना सुने, हमेशा खातर सो गया। क्या हो गया? मैं तो न्यू सोचू थी बेटी है, लाड प्यार करया करे। तेरी किसी बेटी को अपने बाप ने खा गई। तो माँ, इसमें बाबू की गलती ना है, आप ए हो कसूरवार। जो अंधा विश्वास करया ना अपनी छोरी पे, यो दिन दिखा गई वा। ठीक है बेटा। कसूरवार तम कोनी, सारा कसूर तो सृष्टि का है। तमने उस पर भरोसा करया, इतना लाड प्यार दिया, पर वा एक मिनट में, एक मिनट में सब क्यां ने चूर करगी। उसने नू भी ना सोचा जो काल उसकी जिंदगी में आया है, उसके खातर उसने वे इंसान ठुकरा दिए माँ, जिनने उसने जन्म दिया था, जिनकी कोख तै वा पैदा हुई थी। सही कहो। अरे बाबू, उठ ले, जो देखणी है, बाबू, उन ताईं मैसेज दे दे। बाबू, उठ ले, आ गई मैं। समझा दो उनने। राम राम जी सारा ने। बहुत बढ़िया भाई, राम राम ले लो पहले, पाछे शिक्षा दे देंगे। अच्छी बात है भाई, राम राम करना भी। देख लिया होगा तमने, घणा लाड प्यार माँ बाप का, भाई बहन का प्यार इतना ही अच्छा हो है, इतना समाज पे। अर घर में जै कोई एक स्याणा माणस हो, जो न्यू चाहता हो घर बस्या रह जा, तो उसकी सुन लेनी चाहिए। न्यू नहीं अक सारे उससे गैल हो ले। अंधविश्वास में कदे किसी का भला कोनी होया, उसमें सबका बुरा ही होया करे। अंधविश्वास नहीं होना चाहिए, विश्वास हो तो पक्का हो, और विश्वास जिस पर पक्का करा ना, उसने भी खरा उतरना चाहिए। न्यू कोनी कि वो धोखा दे के न्यू ठोकर मार के चला जाना। या एक वीडियो बनाई थी, आंख्यां में तै आंसू, अनीता के भी रुक नहीं रही। जी, मैं अंदर बैठी थी और उड़े बैठ के भी सीन देख के मेरे भी आंख्यां में आंसू आ गए। मतलब, इतना अच्छा इनने काम करा सबने। तो जितना प्यार ये देण लाग रहे हैं स्टोरी ने, जितने लगन तै काम करण लाग रहे हैं, उतना प्यार हम सब भी दियो। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री